ला भेजे हन 17 मई के। ओकर एक ठो पोस्टर ऐसे कॉन्ट्रैक्ट रहिस हे, पोस्टर भेजे के बाद कॉन्ट्रैक्ट ऐसे हमर व्हाट्सएप में। अब रुद्रा म्यूजिक प्रोडक्शन सन, वो ह 10 मई को एक ठो कॉन्ट्रैक्ट साइन कर ले हे, जेमा लिखा हे जेन दूसरा गाना हवे, कोई भी गाना को शूट ही नहीं कर सके, ना प्रमोट कर सके, 3 महीना तक नहीं कर सके। अब 10 मई के ओकर कॉन्ट्रैक्ट ह हो गए हे साइन, सब चीज हो गए। त 13-14 से पहली हमन ला बता देतिस, 13-14 मई के हमर कॉन्ट्रैक्ट साइन हो गए हे। अब भाई मैं ह नहीं कर सकूँ तुहर मन सन गाना, वो हमर मन सन गाना कर लिस, हमन ला धोखा में रखिस, अंधेरा में रखिस हे कि पूरा गाना वाना बनाए तो कम से कम हमन ला 1.5 लाख के आसपास कुछ खर्चा हो गए। हमन थाना में रिपोर्ट लिखा लाए हन कि जो भी होए, जेने धोखाधड़ी फ्रॉड होए, तेकर समाधान निकले और हमन ला न्याय मिले। गिरधर साहू से मैं अपेक्षा करता हूँ कि भाई अगर ते गाना प्रमोट नहीं करत हस त मत कर, कोई दिक्कत नहीं है, हमर जेन रीशूट के जो भी हावे, ठीक है, ते आके हमर मन से समझ ले, बात कर ले, हमर मन के खर्चा वर्चा जो भी होए तेला ते दे दे, नहीं तो एक काम कर, ते प्रमोट नहीं करस त जे हमर मन के प्रमोशन में पैसा लगथे तेन ला दे दे, बस यही चाहता हूँ मैं।